श्रीमद्भागवत प्रथम स्कंध षोडश अध्याय। श्रीसुत उवाच। सुत कहन्ति अनुरागे आनंदे मुनिंकर आगे स्वभावे अभिमन्युसुत तेज विकासे परीक्षित ब्राह्मण वाक्ये जन्म काले सुमरी हस्तिनामण्डले राज्य आवरी राजा जेते सर्वे खटिले पादगते शत्रुंकु जिणी महातेज भोग करई निज राज्य विराट सुत सुता थिला स्नेह से परीक्षिते देला अति सुंदर रूपकांति नाम ताहार कलावती ताहार गर्भो चारि पुत्र धर्मे संपादी परीक्षित कुमार जन्मेंजय आदि सकल गुणे से प्रसिद्धि आनंदे राजा परीक्षित यज्ञ बरिला पुरोहित गंगार तीरे वेदवादी साधिला तिनि अश्वमेधि दक्षिणा देले मनपुरी दिग्विजये विजय करी कलिजुगकु एक दिने देखिला बेल अवसाने से शूद्र जाति नृप साजे लहमूषल घेनि बीजे अग्रे गो मिथुन कुथोई हुंकार नादे प्रहरई ताहाकु देखि नृपमणि तक्षणे भुज धरि आणी बंधन कला बाहुबले से वीर अवनि मंडले एमंते सुत मुखु शुणी शौनक आदि जेते मुनि आनंदे होई कृतकृत्य कहन्ति शुण मुनिसूत शौनक उवाच केवण हेतु परीक्षित दिग्विजये उपगत कलिकु धरी बाहुबले बंधन कला किबा छळे स्वभावे शूद्र रूप धरी कपटे नृपलिंगकारी पाद प्रहारिला ताहाकु भोसुत कहिबा आंभंकु ए कृष्ण कथा रसवाणी ए जीव तरे जाहा शुणी शरीर बही मोह कल्पे जन्म मरण रविलापे आयुष दिनो दिन तूटे जल जेसने छिद्र घटे क्षुद्र आयुष प्राणीकर अमृत वाक्य चक्रधर एथु प्राणीक नाशरथे मृत्यु पुरुष ए जगते से नुहे कहारी आयत करई लक्षणे क्षणे ग्रस्त से मृत्यु मुखु निस्तारणे हरिभकति मने गुणे हरिभकति सुधा पाने अमृत विनय वचने दिन हरन्ति दुख सुखे ताहाकु नारायण रखे स्वभावे मंद बुद्धि प्राणी निज आयुष न प्रमाणी निरते मंद कर्म करे तार आयुष ए संसारे अधेहरई निद्रानाशी दिवसे व्यर्थ कर्मे ग्रासी एमंते मुनिंक प्रसन्ने सुत कहन्ति अवधाने। श्रीसुत उवाच से राज ऋषि जेते बेळे बसिला हस्तिना मंडले विशेषे अर्जुन रनाति राजांक मध्ये चक्रवर्ती कଳି प्रवेश कथा शुणी दिग्विजये नृपमणि तार समान नृपवरे समर्थ नाहांति समरे
उत्तम रथ सज करी, रथे जो चिला अश्वचारी। समतुरंग घन जब, के कहूँ अश्वंकर भाव। अश्वभूषित अलंकारी, रवि उदय की अम्बरे। रथ उपरे हीरा ध्वज, पुरुबाहार महाराज। आवृत चतुरंग बळे, केताकु सम महितळे। दिग्विजयी बाहारिला, सवदे भुवन कंपिला। सर्वनृपति नेई पासे, मिळे उत्तर कुरु देशे। भद्राश्व केतु माळ जिणी, आगे राऊत मध्ये जिणी। सर्वनृप पुरुष आदि, जिणिला सकळ संपादी। सर्वनृपादी जाचरणे, धने खटिले दासपणे। केतेही नृपति ता संगे, कृष्ण चरित वीणारंगे। पूर्वपुरुषंकर वाणी, तोषे ताहार मुखु शुणी। आत्माकु रखिले जे मनते, द्रोणकु मर शस्त्राघाते। कृष्ण पांडव बंधुगणे, भक्ति कृष्ण रजे चरणे। दुस्तर ब्रह्म शरबाण, उदर चक्र संहारण। शुणी संतोष नृपमणि, उत्तम नवरत्न आणी। ताहाकु देले पुरस्कार, रत्न कंकण मणिहार। अश्रुलोचन चक्षुबुजी, पुलके पुरी रोमराजी। पांडव संगे जेते भाव, संसारे साधिले माधव। रणे सारथी पणे रते, जेवन वास घोर पथे। रणोद्धरे सखागणे, हस्तिना राजदूतपणे। आसन शयन भोजने, स्नेह बांधव बंधुजने। ए आदि जेते कर्म करी, पांडव संग ते विहरी। से भाव घेनी दृढ चित्ते, लभिला कृष्ण पादगते। पूर्वपुरुषंकर धर्म, साधिला अनुदिने कर्म। से पुणी निज कर्म वशे, लभिला अल्प बयसे। तार आश्चर्य कथा शुणी, शौनक कहे मंजुवाणी। धर्मजी एक पाद वही, तक्षणे वृष रूप होई। भूमि की देखी अनुरूपे, विश्वासे मिळिला समीपे। से धेनु अति दुखे दुखी, अधोवदने अश्रुमुखी। तार बदन चाहि धीरे, धर्म बोलई प्रिय भरे। धर्म वाच, हे वसुंधरी सत्य कह, तोर विस्मये मोर देह। किवा तनय तोर मला, स्वामी बादुरे प्रवेशिला। तोर शरीरे किवा व्याधि, श्रवई अंतरे आच्छादी। विशेष वचन तोहर, एणु ए स्वभाव जे तोर। किवा तोहर मन व्यथा, कि नष्ट अर्थे तोर चिंता। ए बड़ दुखी देखी तोते, दया बसिला मोर चित्ते। केवा तोहर प्राणनाशे, सुखे बंचिव मांसग्रासे। किवा देवंक प्रीति छळे, यज्ञ नोहिव भूमि तळे। जेवे न बरसिवे देवे, एणु ए प्रजा नाश जीवे। किवा पुरुष निज नारी, उपेक्षी पर दारा करी। किवा बालक पिता माता,
ଛାଡ଼ିଲେ ତୋର ମନେ ଚିନ୍ତା। କିବା ବ୍ରାହ୍ମଣୀ ବେଦବାଣୀ ସାଧିବେ ଦିନ କୂଳେ ଆଣି। ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ର ବନ୍ଧୁ ରାଜା କଳି ବିହିତ ଜନ ପ୍ରଜା। ନିଜ ଭବନ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟେ ଛାଡ଼ିବେ ଦୁର୍ଗମ କାନନେ। ପ୍ରାଣୀଏ ଆନ ଆନ ସ୍ଥାନେ ଆସନ ଭୋଜନ ଶୟନେ। କରିବେ ପର ପାକେ ମତି ପର ଯୁବତୀ ନିରତି। କିବା ତୋହର ଗୁରୁତର ଖଣ୍ଡିଲା ନିରଭାର। ତାର ଚରଣ ତୋ ଉପର ଯେହ୍ନେ ଭୂଷିତ ଅଳଙ୍କାର। ତାର ଚରିତ ଗୁଣ ଲୀଳା କିବା ତୋ ମନ ସୁମରିଲା। ତାର ବିଯୋଗେ ତୋର ଚିତ୍ତେ ଚିନ୍ତା ସାଗରେ ମୋହଗ୍ରସ୍ତେ। ଏ ଆଦି ଯେତେ ଚିନ୍ତା ଭାର କହ ଅଭିମାନ ବ୍ୟବହାର। କାଳ ବା ତୋର ଶୁଭହାରି ଯେଣୁ ଦିଶିଲୁ ହତଶିରି। କାଳ ବା ତୋର ଶୁଭହାରି ଯେଣୁ ଦିଶିଲୁ ହତଶିରି। ଧର୍ମ ବୃଷଭ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଧରଣୀ କହେ ମନେ ଗୁଣି। ଧରଣୀ ଉବାଚ ଭୋ ବୃଷ ଯେତେ ପ୍ରଶ୍ନ ତୋର କହିବି ଶୁଣ ମନ ସ୍ଥିର। ତୋହର ଚତୁର ଚରଣ ପ୍ରାଣୀଙ୍କ ସୁଖର କାରଣ। ସତ୍ୟ ଶୌଚ ଦମ୍ଭ ଶାନ୍ତି ତ୍ୟାଗ ସନ୍ତୋଷ ମହାମତି। ତପ ସମାଧି ସମଦମ ତିତିକ୍ଷା ଇନ୍ଦ୍ରିୟ ସଂଯମ। ବିରକ୍ତି ଫଳ ଯେ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ସତତ ସୁଖ ଜ୍ଞାନ ଦ୍ୱିଜ। କୁଶଳ କାନ୍ତି ସମଭାଗ ଅଶୁଭ କର୍ମ ରାଜେ ଭୋଗ। ପ୍ରଶସ୍ତ ଶୀଳ ମହାବଳ ସ୍ଥିରି ଗଭୀର ଧର୍ମକୂଳ। ସୁକୃତ ମାନ ଅହଙ୍କାର ଏ ସର୍ବ ତୋହର ଶରୀର। ଏ ଆଦି ଅନ୍ୟ ଧର୍ମ ଯେତେ କର୍ମ ସାଧନ ଏ ଜଗତେ। ମହତ ଜନ ଆଚରଣ ଆତ୍ମାର ପରମ କାରଣ। ସେ ସର୍ବଗୁଣ ଷଡ଼ଭାଗେ ଗମିଲେ ଗୋବିନ୍ଦର ସଙ୍ଗେ। ଏ ସର୍ବଗୁଣ ଲୋକ ଯେତେ ସର୍ବେ ପଡ଼ିଲେ ମୋହଗତେ। ଏବେ ମୁଁ ଆତ୍ମାକୁ ସୁମରି ଏ ସର୍ବଗୁଣ ମନେ ଧରି। ତୋର ଚରଣ ଭଗ୍ନ ଦେଖି କାନ୍ଦଇ ହୋଇ ଅତି ଦୁଃଖୀ। ଦେବତା ଋଷି ପିତୃଗଣେ ଯେ ବର୍ଣ୍ଣାଶ୍ରମ ଆଚରଣେ। ଏ ସର୍ବଧର୍ମ ଗଲା ଦୂର ମୋତେ ଛାଡ଼ିଲେ ଚକ୍ରଧର। ବ୍ରହ୍ମାଦି ଦେବ ଦେବୀ ଯେତେ ନିଶ୍ଚଳ ମୋହର ଅଗ୍ରତେ। ଯାର ପାଙ୍ଗ ମୋକ୍ଷ ଶିରି ଲଭିବି ବୋଲି ଆଶ୍ରା କରି। କଠୋର ତପ ସାଧିବନେ ପ୍ରସନ୍ନ ଯାହାର ଚରଣେ। ସେ ଲକ୍ଷ୍ମୀ ତେଜୀ ପଦ୍ମବନ ଯାର ହୃଦୟେ ଲଭି ସ୍ଥାନ। ସେ ସ୍ଥାନେ ନର ହେତା ମନ ତାର ଚରଣେ କରେ ଧ୍ୟାନ। କଳି ବଞ୍ଚଇ ସର୍ବବେଳେ ସେ ହରି ନିଜ ପୁରେ ଗଲେ। ତାର ଚରଣେ ଚିହ୍ନ ଯେତେ ଧ୍ୱଜ ଅଙ୍କୁଶ ନିଜ ଗାତ୍ରେ। ସେବେଳେ ଅଳଙ୍କୃତ ଦେହି ସୁଧ ସୁନ୍ଦର ବିରାଜଇ। ଯେଣୁ ଛାଡ଼ିଲେ ମୋତେ ହରି ତେଣୁ ଦିଶଇ ହତଶିରି। ଅସୁର ଅକ୍ଷହିଣୀ ଭାର ଉଶ୍ୱାସ କଲା ଯେ ମୋହର।
ତାର ବିୟୋଗ ଯେବା କହି ଏ ନର ଲୋକେ ଦେହ ବହି। ପ୍ରେମେ ବାଳକ କର୍ମ ମାତ୍ରେ ମନକୁ ମୋହନ୍ତି ଜଗତେ। ମଥୁରାପୁର ନାରୀଙ୍କର ଭାଗ୍ୟ କେ କରିବ ଗୋଚର। ତାର ଚରଣ ସୁଖ ଲାଗି ପୁଲକ ଭାବେ ସୌଭାଗୀ। ସୁତ କହନ୍ତି ଅବଧାନେ ଏବେ ହୋ ଶୁଣ ମୁନିଜନେ। ଏମନ୍ତେ କହୁଁ କହୁଁ ବାଣୀ ଧର୍ମର ସଙ୍ଗତେ ଧରଣୀ। ସେ ପରୀକ୍ଷିତ ଦଣ୍ଡଧାରୀ ଦିଗବିଜୟ କର୍ମସାରୀ। ଧର୍ମଧରଣୀ ସଙ୍ଗବଳେ ମିଳିଲା ସରସ୍ୱତୀ କୂଳେ। କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରକୃତ ବନ୍ଧେ ଭାଗବତ। ପ୍ରଥମ ସ୍କନ୍ଧେ ଯେତେ ଅର୍ଥ ଯେତେ ଅମୃତ କୃଷ୍ଣର ଚରିତେ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ବୈୟାସିକ୍ୟାଂ ପ୍ରଥମସ୍କନ୍ଧେ ଧର୍ମପୃଥ୍ୱୀସଂବାଦେ ନାମ ଷୋଡ଼ଶୋऽଧ୍ୟାୟः।